ये का हे? जयमाला। इसे अकेला बैठे जी खाए ला? तोर इंतजार करत हूँ, अभी खाए नहीं हो भैया, निकाल के बस बैठे हूँ खाना। मोर संग खा लेते। हम बड़ा दिन बाद बैठे संग खाए ला। चल, अब अपन से खा, अपने खा। तो भिंडी अउ भांटा खट्टा में बने हे, रसा थोड़ा सूखा गे हे, लेकिन वो दही वाला खाना अच्छा लगता है। यम्मी। दही में। और ये गोभी भाजी। चलो, बाद में मिलते हैं गाइस। चिंटू परेशान कर रहा है। चिंटू। देखा कैसे कर। थारी हमर छोटे हो गए। मया बाढ़ही अब। मया बाढ़ही। हाँ, लगे खट्टा। ना, नमक खा जी, नमक खा मैं। ध्यान से नमक ला। तो साग में नमक ज़्यादा होना चाहिए। कभी भी आप मन के यहाँ पहुँची, मतलब पहुँचबो ना, एला ज़्यादा नमक वाला साग खवा। खट्टा बस ना। तो संगवारी हो, अभी 1 बज के 53 मिनट हो चुके हे, 2 बजने ही वाला हे। अब हमन पहुँच चुके हन तखतपुर। अब मैं हा अभी खड़े हूँ मक्कड़ कॉम्प्लेक्स में, देख सकते हो। ए दे, अरे वो साइकिल ला देखा तो मोला चिंटू के याद आ जाथे, चिंटू बर लेना हे साइकिल करके। तो अब देखत हन कौन दिन लेवात हे बेचारा बर, है ना। अभी तो फिलहाल मैं अउ जीतू बस आए हन, बाबू थोड़ा देर के बाद में आही। अउ हाँ, क्लासेस बर आए हन, तेरो ल मैं बता देता हूँ आप मन ला। वीडियो में बने रहिहा, आप मन ला पता चल जाही, ठीक है ना? ए, मोर मेरे पैसे। दे दे मोला, तो तोर मेरे पैसे पैसा हे ता। दे ना जी। देख, जो ये लोग 50 रुपये निकल। इमन मोबाइल के कवर में रखे रहिथे। अब इच्चे मोला पैसा देत रहिस हे, हाँ, अब नहीं दो। ऑफर लिमिट रहिस हे, अब खत्म हो गया। ले धरे रही, मैं कुछ भी सामान लूँ तो तहीं हर तो बिल पे करबे। सपना मत देख। सपना नहीं देखत हूँ, हकीकत में बोलत हूँ। देख ले, अभी मैं सोए थोड़ी हूँ जो सपना देखूँ। अब, अब। तो बाबू पहुँच चुके हे, ओहर हवे कपड़ा दुकान में, हमन ला बुलात हे, तो हम चलत हन वहीं। कपड़ा दुकान पहुँच चुके हैं, देख सकते हो, लहंगा टंगा है। अउ इति बर मिलही आप मन ला, आप मन के ब्लॉगर दीदी। हेलो गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो कैसे हो आप मन? बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ कि आप सब झन बहुत बढ़िया हो, हाँ, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो देखो, ओती बर बैठे हैं आप मन के जीजा जी, भांटो, जेन भी जीजा बोल लेवा, चाहे भांटो बोल लेवा, है ना? तो बैठे हैं, तो खरीदे जात हे पैंट, शर्ट पैंट के कपड़ा, बिहत्रा शॉपिंग। शादी में जाना है। तो मोर यहाँ कोई काम नहीं है, मोला एती तेती अपन नजर ला नहीं घुमाना है। जी तो वो अपन मोबाइल में बिजी है। तो ठीक है, फिर एती बर शादी के देवता ला निकले है, आप मन ला दिखा। ओही तो बने लागत है। चल। मत साइड दे मोला। आजा, आजा, जल्दी, जल्दी, जल्दी आ। कहाँ था कमा खाए ला? कमा खा के आ गे ना, तिहार माने जात हन, फागुन तिहार अपन घर जात हन का। कमा खाए। मैं तो मोबाइल खर्चा करवाना तो सोच, एखर ले ज्यादा करवाने वाला रहे, कुछ खर्चा नहीं करे ना। कब है जी, बस जाबे? बैठार दे बस। चल ठीक, मैं आती हूँ। बाय बाय। चल, जा ना, बस साइड में बैठ के आ जा। हाँ, हाँ। बहू बर का लाए? एला देखा मैं का का ले सकन। देखो। 10 तारीख के बारात जाए बर हे, तुमन ला निमंत्रण हे। एदे टिकावन दे बर फुल्ली ले हन। अउ एदे तुहर मौसी ह बिछिया ले हे। बहू के मुँहजौनी कथन हमन, मुँहजौनी दे बर। मुँह दिखाई। हाँ। चिंटू क्या खा रहा है बेटा? फूका टॉफी मैं खाऊंगा। ये ले, फूक गया बेटा, खा लो। और वो बड़ा सा। तकिया खोल। इहू मन ला सिले बर पड़ही बेटा, खोल मन ला घला। मंगलम भगवान विष्णु। ये का हे? जयमाला। पहले दे, जाल रख देबे पर्स ला अंदर में। मैं, हाँ, देख। सब्जी में ये मुनगा बस लिए हे ना, वो अच्छा अच्छा कुछ सब्जी नहीं रहिसे, पत्ता गोभी। दे बॉटल मोला पसंद हे, तो ले लिए हन। ये बड़े वाला बॉटल हे फ्रिज में रखे बर। अउ जीतू बोलिस हे अपन बर ये वाले रखूँ कहिके, तो एखर बर ये सुतई मुँह के बॉटल हे। अउ ये परई मुँह के। ये देखो। ये मोर बर हे, ये एखर बर हे। अउ ये दो ठो टब। ये पानी वाला। मशीन में बैठे हे। मैं हर चला के देखे हों, तो एक साइड ह चलिस हे, ओखर बाद फिर एक साइड बर वो धागा खतम हो गे रहिस हे, तो धागा भरे लगे तो बाबू फिर से बैठिस हे। अउ जीतू हर तकिया कवर लगा जाथे, वो हमन खाई ला के खात हन, हन चिट्टू? और थोड़ा बहुत। मैं भी तो छोटी बच्ची हूँ ना। मैं तो डैड एक मेरे लिए ये लाए और एक आपके लिए ये चिप्स लाए हैं मेरे लिए, पीनट्स। क्या मैं टेस्ट कर सकता हूँ? हाँ, शेयरिंग करके खाना गुड होता है। मेरी मम्मी ने बोला है शेयर करके खाना चाहिए। ये तो तकिया ला पूरा खूंद डारथे, लेकिन एमा पन्नी लगे है तो बाँच गए। अब इसको देखो, अब पन्नी से बाहर निकल गया ना तो उसको नहीं वो करना। वो खाबे। जेन लाथे तेन मन नहीं खावय। अच्छा? हाँ। हम तो खाथन तो। बुलाते लोग प्यार से। क्या मैं भी टेस्ट कर सकता हूँ? क्या बेटा, आप भी ओके, सबको मिलेगा, शेयर करके खाएंगे। ओके, ठीक से खाएंगे। वो दोनों डहर है, देखत ज्यादा बड़का मत खावे। अब मेरी बारी। देखो, एक चिट्टू ने खाया एक बाइट, एक बाइट डैड ने खाया, अब मेरी बारी। मोला ये वाले पापड़ी बहुत पसंद है। अरे, अरे, मेरा है, डैड ने खा लिया बेटा। अरे, और पता है, ये लो डैड। Thank you बेटा। आप अरे, तो मैं भी टेस्ट कर सकते हैं। हाँ, मैं टेस्ट करूंगी आपसे भी, लेकिन ये देखो, ये चिट्टू का बाल कट चुका है। 5 बज के 49 मिनट। तो अभी मैं हा सब्जी सुधार के आत हूँ और अभी अपन पति ल सुधारे लाए हूँ। धन तो मोर आत ले है उठ के बैठ गे रहिस हे, नहीं तो ऐसे उठाने वाला रहे मैं। तबीयत ठीक है ना? कैसे सोवत हस तैं त? चल ना बैठबे वही मेरा, खाना बनाबो तेन मेर। गरम पानी के ठंडा पानी? नॉर्मल पानी दे, हल्का सा, ज्यादा ठंडा ना। बने आगे हस तैं, चल बैठबे अब मेरा। कहाँ बने के मतलब? बने आ गए झगड़ा करे बर। एल झगड़ा करे बिना मोर खाना नहीं पचे। ज्यादा झगड़ा करता हूँ का? नहीं तो। मजाक करता हूँ। तभे तो खाना पचथे। नहीं, चल, एकरो खाना पचथे, मोरो खाना पचथे। बैठबे ना। क्या बना है? यही मोर दोस्त है, संगवारी हो। चाय बना है जो? रुक, मैं अपन दोस्त के साथ एक फोटो ले लूँ। ऐसे कर जी, ऐसे कर ना, ऐसे कर ना। यार, यूं पानी लाबे, यूं चाय लाबे। अरे, मैं पता है, तैं सोए रहेस ना, तो चिंटू ला कहत रहे, "आज मम्मी का बर्थडे है, चाय बना दो डैड," बोलना इसे कहिके। तो चिंटू हर बाबू संग गे हे छत ऊपर, पंखा ला बनवात हे ऊपर के। सबसे फेवरेट जगह इस ऊपर है, अकेला बैठे हूँ मैं। अकेला काबर बैठे रहा? कहाँ अकेला बैठत रहे? पहली चिंटू जब नहीं हो रहिस हे तो ऊपर के कमरा ह हमर रहिस हे, और जब मैं पेट में होए हूँ तो फिर मैं नीचे आ गे रहूँ। ओकर बाद फिर ऊपर गेच नहीं है, फिर गोलू के शादी है, गोलू मन रहत रहिस ऊपर में, फिर नाना हर जब अपन घर गइस ना, तो फिर वो कमरा में फिर गोलू मन शिफ्ट हो गिस हवे। अब तो नाना भगवान घर चल दिस बेचारा हा। भगवान ओखर आत्मा ला शांति दे, याद आ गे नाना के। तो गरम पानी कि ठंडा पानी जी, मोर दिमाग में फिर। अच्छा, चलो फिर मैं चाय भी बना देता हूँ, अउ पति देव ला चाय अउ पानी ओकर कमरा में पहले दे के आ जाता हूँ। नाना तो देख रहे हैं, नानी नहीं देखे हैं मैं कोई। हाँ, देखा दूँ एको दिन। मोर नानी तो एक नंबर, मतलब इंसान रहिस हे, एक नंबर, जेला एक नंबर कहिथे, अभी भी याद करथों मैं ह। हाँ, चिंटू हा आए हे, मोर नानी हे वही हा। तो सबसे पहले तो मैं यही में पहले गरम पानी निकाल लूँ, ओकर बाद फिर यही में चाय बना लूँ। हाँ, अभी काम निपटा के फिर मोर लगिस हे, हाँ, जीतू हे तो मोर साथ में तो खाना बनाए के समय एक झन, मतलब ना, खाना बनाए के समय कोई ना कोई रहना चाहिए, तो बढ़िया लगथे, खाना बनाए में भी मजा आथे ना। तो मोर दोस्त जीतू हरे, आप मन जैसे कि मैं बताए हूँ, और रहिथे तो वो मोर साथ में रहिथे। तो फिर ठीक है संगवारी हो, बाद में मिलबो। चाय बन गे जी। रात में खाना कम खाऊं मैं। खाना कम खाबे? नानू ओती बर सब्जी बनाए चढ़ा दिए हे। अउ का बोलथे, खाना भी कम बनाए गई हूँ, काबर कि एहू कम खाऊं कहा थे। कैसे जी? चाय वाले ही मेर चल ना, मेर बैठ के पीबे हमारे साथ में। चल, स्वेटर पहन ले, लाओ तो स्वेटर, ए ले। फिर मत सो, चल उठ, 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 उठ। ए रे। चला, मैं चाय लेके आती हूँ। का चीज बजिस हे? खटिया तो बिस्तर मन ना, बिस्तर कुर्सी मन इखर देखे, एकर गोलू के देखे रोवत रहिथे। लग जा गले कि फिर ये हँसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म मुलाकात हो न हो। एक झन ला बस गाना उठाए ल पड़थे, फिर संग म रहिथे, त सुन के खुद ब खुद गाए लगथे। अब पहले चुप हो जाथे। त पहले क्या चुप हो जाथे? अब दूसरा का पूरा कंप्लीट करथे, तो मोला इतने आत रहिसे, तो महूँ गा दिया। ठीक, चलो, मोर चाय बन गया, अब एला मैं लेके जात हूँ अंगना मा। फिर जेन जेन ला पीना हे, तेन चूल्हा के तीर म बैठ के गोठिया के फिर पीबो। ठीक। का साग हे जी तुम्हर घर? हमर घर मुनगा, आलू, रखिया बरी। रखिया बरी, हमू ल देहा साग हे। हाँ। तुमन का साग बना, पहले बतावा। हाँ, मन बस तुमन देहा तेने हम खा लेबो। गिर जाएगा गधे। चिट्टू के कपड़ा का कलर और मेरे स्वेटर का कलर एक है, है ना? सेम सेम कलर है ना जग्गू? चाय पियत हे, नारियल का तेल है बेटा। का है जी? पी डरे? इतना जल्दी? चिंटू, आप मम्मी के जैसे दिखते हो कि डैड के जैसे दिखते हो? अरे माइकल भैया, मैं तो अच्छी दिखता हूँ। माइकल भैया। क्या क्या सीखता है बोलने के लिए? इधर आ। कौन है बेटा माइकल? आ जाओ मेरी लाडो। आप मेरे जैसे दिख रहे हो, देखो। नहीं पकड़ा। मैं तो हूँ एक चिंटू माइकल भैया। तो मैं चाय पी लूँ, ओकर बाद फिर चिंटू के क्लास लगाहूँ। पढ़ाई करना है, समझ गए? हाँ, समझ लो। दोस्तों मन ला बोला, आओ दोस्तों, पढ़ाई करेंगे। एला पढ़ाहूँ मैं अभी। तो ठीक है, फिर हमन बाद में मिलबो। दोस्तों, पढ़ाई करेंगे।